एडो कोई जज्बो आया लफ्ज बुधंदो मुमकिन आ तहां जी बदन में जोश पैदा अब्बास के जरिए में ही हथ विझी 12-13 सालन जे बच्चे जे गाजी मुझी मुराद पूरी करें थो या नजफ वनी अली के दाह जे न उथंदो मौला इससे मुझी मां न उथंदी मैं वनी अमीर रखे तो तां तो नमाज मौला मैं एतरो पंध करे आयो गाजी मुझी हाजत पूरी न कई जनाज़ो ते पयो आ ई निकरी हलियो यार के तो मां वेठो तो ॾिसो छा आहे को रंग त थींदो ज़रूर जदों कुछ देर गुजरी मां ॾिठो औरत के जनाज़े में जुम्बश अचानक ॾिठा तो मस्तू उथी वई कुछ देर गुजरी वो बच्चो मोटी यार के घुरण बच्चो जी अंदर दाखिल थियो कि आलिम तो चए खबर छा थियो मां जे हद में लगो आलिम के न तो दस इन च अब्बास को पसंद ये पूछो थी तो मां वन्या मौला करबला का बाहर तुम किथे में घोड़े सवार तो मुझे सामू वनी भी तो मौला ने न वनी ॾिस तुझी मां जिंदा कुछ मां जागा है मां हलायो आ मां मुझे मां मुसा न ॻाल्हायो चए तो हाणे वञी चई हाणे जेकॾहिं वञा त मूंखे देर लॻंदी करीमीअ जो जुमिलो तो पढ़ा जो सम्झव त वॾो आहे जो न त मुंहिंजो नसीब आहे वो जवान चए लही बीठो चए हे मुंहिंजो घोड़ो थी घोड़ो तले नहीं तुझी मेहरबानी थी पर मुझो कद नंढो हिकिड़ी मेहरबानी कर मुझे घोड़े ते वेहा खणण जो नाम आयो उन घोड़े सवार जो मथो कोच सा लगो तुझे बाहूं हुजन त सकीना जमड हुजन तो वञो ॾिस तुंहिंजी मां जिंदा मालक पापड़ मां फज़ा मूंखे तव्हां ॿुधायो जेके रूह खे मोटाए मोकिलिन इन्हनि जे ग़ुलामनि जो रूह कहिड़ो न आराम सां बस मज़ा पायो बुज़ुर्गो इलाही सालो पढ़ी वियुमि ज़िंदगी रही वरी करे मुलाक़ातूं बाक़ी बैठो तो मां सोचा केॾो मसाइल पढ़ा हिकिड़ी रिवायत मां पढ़ी आहे ऐं उहा रिवायत ॿुधो इन्नमा शिम्रु यज़रिबु मिन बादी उख्ती ज़ैनब हुसैन अब्बास जे मथों आयो गाज़ी जी कैफियत है तो मौला कदे हिंगत माले ॾिस जो सही हुसैन अॻिते वधी गाज़ी जे ज़ख़्मी रुख़सारनि खे चुमी ॾेई हिकिड़ो जुमिलो तो चवे अब्बास सिर में गुर्ज़ लॻल अथई बाहूं कटला अथई अखियुनि में तीर अथई
इन्हें जे दर्द जे करे तुझी ये कैफियत रोई जदो न मौला मां रोआ इन जे करे तो मुखों पो कमीनो शिमिर मुझे ज़ैनब के ताज़ियाना मारवा तो मुझे रोंदे मुझे हाँ मां हो जा तो कोई ज़ैनब जे आंगुर न खड़िया मुझे वञण जी देर थी ये कमीनो मुझे ज़ैनब के मारी बस क़यामत जड़ी ज़हरा दरबार इलाही में दी एक आवाज़ ईंदो अखियूं बंद कयो गर्दनूं झुकायो जो मोहम्मद जी दीन रसूल अखियूं खोले चवंदो मुंहिंजा अल्लाह फातिमा त मुंहिंजी धीअ छा मां बि अखियूं बंद कयां कुदरत जो आवाज़ ईंदो अॼु धीउ बणिजी नथी अचे हुसैन जे खून जी फरियाद मौला करे पुछंदा इंदी की खबे हथ में अली जो खून आलूदा कटल अमम खबे कुल्ले ते हसन जी ज़हर आलूद कमीस सजे कुल्ले ते हुसैन जी तीरन फाटल कमीस हूंदी जगे रुमण आयो आंगुर सां सकीना गॾी अॻिते ईंदे ईंदे बीही पोइते निहारे सामान रखी ज़हरा मुंहं ते मातम कंदी कुदरत जो आवाज़ ईंदो फातिमा जदी मुझा मालिक हेॾे निहार हर उठल पंहिंजो सिर खयूं थो अचे तव्हां अञा सम्झो कोन्हे बेशक रो पर ही जॻह हितां सिर कोन्हे वो सिर हथन में खयूं पिया था चल मुंहिंजा अल्लाह तुंहिंजी दरबार में फैसले जे लाइ फातिमा फैसलो थींदो रूए छो थी चंदी मुंहिंजा अल्लाह होॾे निहार अब्बास जा बाज़ू खोलनि सिर कीअं खणे हिकु दफ़ो आवाज़ ईंदो अम्मा न घबराए मां ज़ैनब जो हाज़िर जे पुछो था वरी पढ़ो त हिकिड़ो जुमिलो अञा ॿुधो हाणे साइन सकीना खे खणंदी मुंहिंजा अल्लाह तूं आदिलुल आदिलीन मुंहिंजा करीम अदालत कर ही उम्र बि चमक ढलण जी दरबार में मारियनि बाज़ार में मारियनि गाल ॿुधो कि बर्दाश्त करे सघो त मां हिकु रिवायत पढ़ां बाग में अची पढ़ां पोइ थो दरबार ख़ुदा पोइ पढ़ां सिर्फ़ सकीना जी रिवायत बाग में सुता सकीना ॾिठो सभिनी खे निंड हुसैन जी धी पेर ते पेर ॾींदी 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 एक वण जे हेठों आई जंहिंजे टारीअ में हुसैन जो सिर ॿधल अलाए कीअं सुती जंहिंजा हथ हीअं हुजनि कीअं सुम्हंदी हुसैन जे पासे ॾे मुंहुं करे जॾहिं करबला खां वठी सिकंदी रही हाणे त हली ओ बाबा मूंसां ॻाल्हाए टारी लहंदी आई हुसैन जे धीउ जे सीने ते हुसैन जो सर आयो अञा चुमी न ॾिनी हुई कातल उथियो तड़पी चइजे चाचा मार जाना मां चुमी न ॾिनी
मुझा लाही सकीना चौथा अगली रिवायत आहे सख्त, इंतहाई सख्त, इंतहाई सख्त। बर्दाश्त हो गया तो मैं पढ़ा। मैं तो मजलिस में पढ़ी तो सही अलम शाह बैठो अंदर बाहर निकली मुझे के मंजूर मां हो जाती है न पढ़ो वो सैयदादो मां ने को अदब जा हथबती माफी वठी जेकने बर्दाश्त करे सको तो पढ़ा। मुझा लाही मानू चवंदा रहा हुसैन मुडे खंजर सा उठो मुझा करीम कातिल सामो बीठो मां ज़हरा दी जमा खंजर तिखो ज़ैनब दी मां पोतेर छो लगी रोई जदी मुझा लाही खंजर पे हलाए कने मां बाह पैरिया कने मां गर्दन पैरिया मुझा अल्लाह जरा मुझे दिसे हा ओ मुझा लाही निशान मुझे कुसन जा यार मुकाना पड़ा है बेहतर मुझा लफ्ज़ ना इन ज़ैनुल आबिदीन तो जवे हज़ारन की तादाद में हुसैन के ज़ख्म हा डाल बदो पढ़ाए होता तो बर्दाश्त है हज़ारन की तादाद में हुसैन के ज़ख्म हा शाम को महारी जतो जतरा बाबे के ज़ख्म हा उनखा बीना ज़ैनब के हा उम्मे लुकमान बड़ी बतो उम्मे लुकमान हजरत मुस्लिम बिन अकील जी सगी भेण हजरत अकील जी न्याणी आ ज़ैनब कुबरा सामो वेठी आ जेके रोवण आया हो भला मूंखे ॾिसो हिते चुमी ॾिनई ज़ैनब हे ज़ख्म भी समझ में अचनि था ज़ैनब हे ज़ख्म भी समझ में अचनि था अलाए कीअं ॿुधंदो अली जी धी चेहरे वारा ज़ख्म नथा समझ में अचनि ज़ैनब जदी हज़ारे पत्थर हणण वारा ओ मुंहिंजा हथ ॿधल हुया मां दिफ़ा कीअं कयां ई पत्थर लॻंदा रहिया चवंदी रहे में गाज़ी मूरे निहा